वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। गणानां त्वा गणपतिहुं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तनं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः शृण्वन्तो दिवेष्टिदसादनं प्रणो देवी सरस्वती वाजेर्वाजिनीवती वीणाः वृत्रयवतु। गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरि ओम्। गणेश चरणं शरणं गणेश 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 साईश चरणं शरणं साईश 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 गणेश चरणं शरणं गणेश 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 साईश चरणं शरणं साईश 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 साईश चरणं शरणं